जय राम ललित भाई। जय राम भैया, जय राम गा। अउ का हाल चाल या? सब बढ़िया भैया। अउ काम धंधा कइसे हे तो? चलत हवय, अभी पानी बादर में थोड़ा से ढीला ढाला हे। तो ढीला किथस यार, मैं तो हफ्ता 15 दिन होगे कामे धाम में नइ जात हूँ। कइसे नइ जात हस भैया? अरे मोर काम धाम हा, अब मैं कंपनी वाले हूँ। अच्छा, अच्छा। तो 10-15 किलोमीटर दूर पड़ जाथे। हाँ, हाँ। तब साले पानी बादर के कारण बिल्कुल छेका गे हूँ यार। कोई दिन बस मिलथे, कोई दिन बसो नइ मिले, बस ऑटो नइ मिले, ते दिन कैंसिल हो जाथे साले। एक ठो मोटर सोटर गाड़ी ले लेते यार। सोचत यार, एक ठन हीरो पुक हाँ, हाँ। मिल विल जाती सेकंड हैंड ढंग के। हाँ। हीरो पुक वगैरह का। अच्छा। तो कोई जगह मिलतिस। तो सुन ना, हाँ? एप्स में हम मिल जाथे ना। हाँ? एप्स में मिल जाथे। नहीं, मैं सोल्ड नहीं उठाऊँ यार। हाँ। सेकंड हैंड टाइप में देखते किथों। अच्छा। सेकंड हैंड, ओकर से मोला दू पैसे सस्ता मिली। अच्छा। अब तोर नजर में कोई दिखथे ऐसे ढंग के? सुन ना भाई, हाँ, हाँ। सोल्ड नहीं खरीदों, वो सेकंड हैंड ढंग के गाड़ी कोई मिल जातिस ना, एक्टिवा वगैरह, तो खरीद लेतेंव। तो सुन ना भैया, हाँ? मोबाइल में तो आजकल सब चीज मिल जाथे का। सेकंड हैंड ना कहीं यहाँ मिली है। अरे मोबाइल से लेकर पूरा 50, 1-1.5 लाख रुपया तक के सामान मिल जाथे। देखा, देखा तो। ये देखा तो, देखबे अभी। ये देख, स्कूटी। अरे हाँ यार, क्या कंडीशन दिखत हे, देख तो। ये सेकंड हैंड है वो यार। हाँ। माँ कसम, एकदम सोल्ड दिखत हे यार। सोल्ड टाइप की दिखत हे। अउ देखा ना, एक दू ठन देखा ना। एला देख। अरे। हाँ? सुन ना भाई। पूरा झमझम गाड़ी दिखे भैया। एकदम झमझम गाड़ी। तो सुन ना भाई। हाँ। अपन हिसाब से, मैं काबर के अनपढ़ आदमी हूँ, पढ़े लिखे नहीं हूँ। हाँ, हाँ। तोर हिसाब से ते हाँ बातचीत कर ले, पैसा देवइया मैं हूँ, लेकिन मोला कम रेट में पड़ना चाहिए। हाँ, हाँ, नहीं, कमे रेट में मिली भैया, देखबे, मैं एकर नंबर निकाल के ना हाँ। बात करत हूँ मैं। सुने भाई, हाँ। इधर गाड़ी बढ़िया दिखत हे यार। गाड़ी तो बढ़िया हे, तोर कन बजट कते कन हे, तेला बता ना। मोर कर बजट हा लगभग 30-35 हजार कैश हे भाई। 30-35 ना? हाँ। अरे गाड़ी में 40 हजार रुपये रेट लिखा हे। हाँ? अब 5 हजार कैसे नहीं छोड़ी? हाँ, बात करना, बात करना। लगात हे नंबर में। हाँ। ये ले बात कर। नहीं, तिही करना। लगा ना ले। नहीं, नहीं, तिही ले। ले, बात करना का, जात घंटी जात। हेलो। हेलो। हाँ, नमस्कार भाई। नमस्कार, नमस्कार। तो जो आपके जो कंपनी के गाड़ी देखा था, अच्छा, हाँ। वो में हमन मनपसंद आ गए हे। हाँ, हाँ। ओकर आप मन रेट कतना रखे हो? रेट वही में लिखा है 40 हजार। कतना? 40 हजार? हाँ, हाँ। सुन ना भाई, गरीब आदमी हन भाई, कुछ उठा पटक करके कुछ कम में बताओ ना। अब मिलबे त 35 हजार में दे दूंगा भैया। 35 हजार में दे दूं ना? हाँ। चलो, वो भी बात ठीक है, लेकिन जो गाड़ी बतात हो, हाँ, हाँ। वो हा कामे चलथे? चक्का में चलथे भैया गाड़ी ह। अरे नहीं, चक्का में तो सबो गाड़ी चलथे, डीजल में, पेट्रोल में, माटी तेल में, फल्ली तेल में, डालडा तेल में, ऐसे कौन से तेल में चलथे किथो जी? अब पेट्रोल में चलथे भैया। पेट्रोल में चलथे? हाँ। त सब चीज तो वाजिब है ना? हाँ। अच्छा, त सुन ना भाई। हाँ, हाँ भैया। चल, बातचीत तो खैर ओके हो गए हे। हाँ, हाँ। लेकिन आप मन ह मोर से कदे कर मुलाकात करहू? अब जेन मेर आप बुलाहा, ओ लंग आ जाहूँ भैया मैं। ये सुन ना भाई। हाँ। ऐसे कर ना, ते गुड़ी चौक कर आ ना, हमन तोर इंतजार करत हन। धमनी गुड़ी चौक? हाँ, धमनी के गुड़ी चौक कर आ, वही कर तोर हमन इंतजार करत हन। चल ठीक है भैया, मोला आधा एक घंटा लग जाए, काहे मैं एती बिलासपुर पिपरा साइड रहिथंव। चल ना, आधा घंटा हमी मन इंतजार कर लेबो। ले, हाँ, हाँ। चल भाई, चल, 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 चल। जम के, जम के। जम के, जम के। चल ना, देख सुन लेबो। हाँ। सौदा तो हो गए, बातचीत है। हाँ। उठाई लेथन ना यार। हाँ। ला तो चल ना, आ तो बोले। चल ठीक। अरे यार, कैसे नहीं आते यार? आधा घंटा हो गया यार इंतजार करत। अरे भैया, यही वही मन का गाड़ी ले हाँ कहत रहा। हाँ, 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 हाँ। हाँ, हाँ। ये दही गाड़ी हरे भैया, 2022 के मॉडल है, है ना? हाँ। ये मस्त ब्रेक है और टायर में बढ़िया, जब नवा लगवाए हो। चेक कर तो भैया, चेक करने, कंडीशन ला देखने का, कंडीशन ला देख। कंडीशन तो ये दे वाइट है गा। अरे तोला नहीं पूछत यार, ओला थोड़ा एक काम, बैठ उठ के देख, हाथ पैर बराबर पूरथे नहीं पूरे, थोड़ा चला के दू कदम देख ले। स्टैंड उठा ले, नहीं चालू हो भैया। उठा ले किसे जी, उठा ले। सुन ना का, ओकर इंजन वगैरह कैसे गाड़ी के? इंजन तो एकदम टॉप है भैया। आय? हाँ, एकदम नया है। मोला जिंदगी भर देखे नहीं लगे इंजन के काम। तो नहीं कहा भैया, मैं तो कम से कम 20 साल नहीं देखे पड़ेगा। ललित भाई। हाँ। कैसे लगत गाड़ी ह? ठीक लगत भैया, एकदम ओके है, चकाचक। थोकन धोआ ले हा अभी, का चिखला बादर के दिन में तो गंदा दिखत। ले ना भाई, रोक भाई, ठोक कर देखथन। कितना वो 35,000 में? 35 बोले रहे गा। हाँ। अरे दादा। ए, 35,000 है भाई का। ठीक है भाई? ठीक है। है ना? गिनबे त गिन ले, पैसा चाहते तो ना, झूठा मत कहना। नहीं, नहीं, चल ठीक है, बढ़िया है। सुन ले गा। हाँ। अउ का कहिथे, एकर बिल उल ला मैं वही ऑनलाइन भेज दहूँ व्हाट्सएप, है ना? भेज देहूँ भाई। हाँ। ए, बिनती भाई। फेर वो चोरी चकारी वाला काम नहीं किया। ऐसे का साफ सुथरा काम, कंपनी वाले आदमी है, 35-35,000 के सवाल है। अब गाड़ी खरीदत हन, ओकर अर्जी पर्ची जो जो लगथे ओला आप मन ऑनलाइन करवा दो। हाँ, हाँ। ले, ठीक है भाई, ले चल, चले, बैठो गा भाई। बैठ, बैठ। ले, ले चल भाई, चल। चालू कर ना यार। चालू नहीं होथे भैया। आय? चालू नहीं होथे यार। माँ कसम, अभी खड़े खड़े 35,000 रुपया दे हों, ते चालू नहीं होथे किधर? देख ले, तमन्ना का। चालू से नहीं होत भाई। नहीं होथे भैया। माँ कसम, उस साले कुत्ता कमीना आदमी ला भी 35,000 गिने हों। चल तो, मैं पहला तो रेंगा के लेथों, ते बिल भर जा रे बेटा। चल भाई। ए भाई, पेट्रोल मिलही का? हाँ, मिलही ना भैया। 1 लीटर दे ना, दे ना गा। अरे यार, पगला हो गया इसका। अरे दादा, पेट्रोल मांगथों तो ते गन्ना रस ला देथस यार। अरे वो पेट्रोल है नया प्रकार के, नया। ये पेट्रोल है यार। ए ले, ए धर। ठीक है भाई, ले चल, ठीक है। ए, धर ना यार, तो हूँ। ध्यान में। ए भाई, ए दे पेट्रोल। पेट्रोल में? हाँ। हैं? हाँ। ये साले गन्ना रस का दिखत हे, तेला धर के आ गे हे। नहीं बे, उसने महूँ गे हों, तो वो किथे, नहीं, नवा पेट्रोल ले किहिस बे। अच्छा, अच्छा, यार, E20 किथे तेने वाला तेले का बे? हाँ, ये E20 किथे ना, यही वाले पेट्रोल ले बे। अच्छा। चल, जल्दी से भर भाई। वाह! बाप रे बाप भाई! अरे यार, नवा गाड़ी यार। ए, दाई, ए नोनी। हाँ भैया। अरे चलाओ, आओ, ये गाड़ी। भैया, ये काकर गाड़ी है रे? अरे हमर गाड़ी खरीद के लात हों। हाँ, सही जी। जा, आरती वारती जल्दी से लाओ तो। अम्मा। आओ, पूजा पाठ कर लो। आना भाभी, जल्दी आना। नवा है, सोल्ड गाड़ी है। ले, आरती कर लो। बड़े पाए हस बेटा। 35,000 में मिले हे। ले, आरती वारती खड़ा होकर कर लो। हाँ। चलो, धरो, धरो। हाथ लगा लो। धरा। हाँ। ये ले। एक जा तू सा चौरा ना फंस गई। ले, ये पलाकी कर लो, छू लो, छू लो, हाथ लगा के छू लो। ना बेटा। आय? त ए गाड़ी ह कतेक पड़िस हवय? मात्र 35,000। एकर इंजन है ना, जिंदगी भर देखे नहीं लगे। 35,000। 35,000, 60 किलोमीटर के, 1 लीटर में 60 किलोमीटर चलही है। कहीं भी जा सकथो, आ सकथो। अब सुन ना जी, वो हम दोनों जन शॉपिंग करे जाबो। अरे, घर के गाड़ी है, अपन नाम जगन्नाथ। साले, थोड़ा किक मार के देख लेथों। अरे, ता तो साले दिमाग खराब हो जाथे का? एक महीना होत हे गाड़ी ले खरीदे हों, आय, कैसे स्टार्ट नहीं होत हे? रहा, जोर से मार के देखन दे किक। अरे, माँ कसम, मोर दिमाग खराब हो गे साले, गाड़ी कैसे चालू नहीं होत हे यार? आय, ये तो साले एक महीना नहीं होत हे, पेट्रोल वेट्रोल सब हवे, ये चालू कैसे नहीं होत हे? का बताऊं यार साले यार। ये जयराम ललित भाई। जयराम भैया, जयराम का। सुन ना भाई, हाँ। मोर ड्यूटी पानी के टाइम पे टाइम हो जाही यार। हाँ। माँ कसम, यहाँ 9 बजत हे, अब मोर ड्यूटी जाए के बेरा हो गे, गाड़ी स्टार्ट नहीं होत हे भाई, थोड़ा एकर देखा तो, देखा। चेक करके देख ना भाई, ये तो एक महीना नहीं होत हे ले हों यार। होइस यार। माँ कसम नांगा हो जाही तइसे लगथे भाई, एकदम फिक्स 9 बजे अंदर पहुंच जाते। नहीं होना बस। देख, देख, ट्राई कर भाई, हो जा भगवान। सुन ना भैया, एकर प्लग ला देखत होगा, प्लग ला। देख तो भाई, देख तो। करंट नहीं आत होही ता कहूँ। तोला ज्यादा अनुभव हे रे। अइसे प्लग कइसे हे? ठीक तो हे भैया, ये हुआ। प्लग तक ठीक हे, क्लच उलच गियर में ला देख ली तो। चालू करके देखत हूँ। कइसे भाई? मोला लगथे भैया, एकर इंजन खराब होगे लगथे का? ये दादा, इंजन खराब हे, कइसे लगथे? हाँ भैया। माँ कसम भाई, वो तो गारंटी देगा, जिंदगी भर तोला देखे नहीं लगे इंजन के काम आ गई है। अच्छा। मैं माँ कसम मैं मर जाऊं भाई, दिवालिया घोषित हो जाऊं भाई। एक तो खेत खार ला बेच के मैं कइसनो करके 35,000 जुटाहूं, मोर तो लुटिया डूब जाही भाई। ए, जयराम भाई, थोड़ा गाड़ी स्टार्ट कर दे भाई। पेट्रोल वैसा तो नहीं है? देख तो भाई, देख तो थोड़ा चालू गाड़ी करके देख तो भाई। का प्रॉब्लम का हे भाई, जल्दी से बता भाई। एकर तो इंजन बैठ गे हे भैया। आय? इंजन बैठ गे हे। का के सेती गा? पेट्रोल के सेती। आय? पेट्रोल E20। E20 petrol बात कर। अरे अच्छा हाँ भैया, अब सुरता आइस गा, 2023 से पहले जो गाड़ी रहिस ना, हाँ। तेन गाड़ी मन हर वो E20 कहिथे तेला ना सपोर्ट नहीं करत हे तेल ला गा। अइसे का? हाँ। तो अइसने होगे भैया। वही समस्या हे गा। अइसे का? हाँ। माँ कसम, ते गाड़ी मोर कर बेचे हस, अगर कोई कल मिल जाए बेटा, तोला तो ना इतना मार के दूँ नहीं, ते मिल भर जा बेटा, रुक तो साले खोज के आन दे। ते मिल भर जा बेटा, तोला इही कर आके बुला हो, ते बर आ भर जा, तोर अइसे तइसे नहीं कर दूँ, तो मोरो नाम ढोल ढोल नहीं। आ रे बेटा, ते ही कर रे, आ रे साले। अरे, काय होगे गा? कइसे? ते मोला अच्छा भोंदू बनाएस ना? कइसे भोंदू बनाएस? मोर गाड़ी कइसे स्टार्ट नहीं होत हे? भैया, तो सामने में ले का रे, ओही गाड़ी में चढ़ के आए हम। हाँ। अब तो बढ़िया रहिसे। हाँ। अब कइसे बिगड़ गे गा? अरे, महीना भर नहीं चले, 35-35 हजार के गाड़ी ले हो, आय, पेट्रोल गाड़ी फुल हे, लेकिन वो काबर वो आगे नहीं बढ़त हे? ते लिखे रहे 60 किलोमीटर चलथे कहिके, ऑनलाइन में बोले ते नहीं बोले? हाँ, मैं बोले रहे हैं। ले देख साले 30 किलोमीटर तक के चलथे वो। त कौन सा तेल डलवा रहे गा? आय? हाँ? वो काय कहिथे गा? इथेक्लान या काय कहिथे तेला डलवा रहे हो? अरे वो तेल हे ना भैया, मोर गाड़ी हे भैया, 2022 के गाड़ी हे, वो E20 तेल ला सपोर्ट नहीं करे। यही नाम से ओकर इंजन बैठ गिस होही। हाँ। हाँ। साले नहीं तो, एला मोला पहिली ते काबर नहीं बतास, मोर पैसा दे बेटा। मैं कहाँ तोर पैसा देहूँ गा? त कौन दे रे? जेकर गाड़ी, कंपनी वाले गाड़ी बनाए, ओला कही, अउ तेल वाले कही, मोला काहे कहत हस? अब मैं बताते हूँ तोला भाई जी कि तक हम गाड़ी लेते, नहीं लेते ना। ये दादा। अब मैं जात हूँ। आय? मोर तो लुटिया डूब गे रे।